आखिर मानसून के सीजन शुरू होते ही कसडोल के पास पिकनिक स्पॉट, झरना और प्राकृतिक सुंदरता के साथ घिरा हुआ एक वाटरफॉल है, जिहां लोगन मन दूर दूर से खींचा चला आथे, जेकर नाम है सिद्धखोल वाटरफॉल और साथ ही एला सिद्धखोल बाबा के नाम से भी जाने जाथे। हेलो जी, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो स्वागत है फिर से एक ठन नया ब्लॉग में, बहुत दिन बाद। तो संगवारी हो, आज हमन जात हन वाटरफॉल, और कौन सा वाटरफॉल है तेला अभी नहीं बताऊँ। तो फिलहाल अभी हमन हवन कसडोल में, और अभी देखा सब पूरा पलटन मन उतर पूरा। कहाँ जात हन का? एकर बाद डौकी देख। ए हे। का झरना कथे यार? सिद्ध बाबा जात हन अभी हमन, मस्त। सिद्ध बाबा कथे ओला। फिलहाल हमन लकड़ी ले बर रुके हवन ए जगह, और ताकि अभी वहाँ जाके पिकनिक विकनिक भी मनाना है, तो मौसम के साथ तब काफी तगड़ा मजा आने वाला है। तुमन लगे रहा ब्लॉग में। और अभी मौसम कैसे होना है, अभी देख सकत, फिलहाल अभी थोड़ा थोड़ा घाम कर दे है, बाकी आत रहेन त मस्त तगड़ा मौसम बने रहिसे। और ओती के वीडियो नहीं बनाया, तो चलो अभी सीधा आगे चलथन और दिखाथन का का होई तेला, और अभी कैसे कैसे पानी आथे ते सब पता चलही। मौसम के पूरा मजा देने वाला है, तो लगे रहा ब्लॉग में तुमन। कैसे का? सही कहा था भैया, एक नंबर। पूरा चड्डा उड्डा मार के रेडी है, पूरा एकदम। पूरा झरझराती नहाना है कहाथे। कैसे भाचा, कतेक म ले हा? 50 रुपये। बार्गेनिंग वार्गेनिंग करता रख, करे लागी। ऐसे। भैया, जय जोहार। ओहो। जय जोहार। तै वोट मांगे का बस बात कर यार, मोला नेता मन से बहुत नफरत है। तो अभी हमन सिद्ध बाबा जाए वाला रास्ता में थोड़ा से आगे आए हन और अभी हमन फिलहाल लेथन यहाँ मेर चिकन। कुमार रे। हाँ भाई। ए देमा नहा ले ना, ओती का कर जावे? अभी नहा लेथन, है नहीं। ए देख ना मस्त नदी बोल के छोटा नाली में कुदा दिया के तहाँ के। कैसे जावे बता ना थोड़ा। कहाँ के तुमन? इहें के? और तुमन कहाँ के हो? हमन। कहाँ, कहाँ? ये देख ना नंबर ला। धर ले, उसके खाबो। चला ना। कहाँ है के? नहीं करन यार। चल ना जाबो। किडनैप कर ली। किडनैप कर लिया। का होगे रे तोला संगी, हमला तैं बता ना रे, छिन भर मा तोर मया। आखिरकार हमन पहुंच चुके हन बहुत जल्द पहली और अभी लेयर के पास, और यहाँ के भीड़ ला देख, अतना ज्यादा है तो अंदर के भीड़ कतना ज्यादा होई, तुमन सोच ही सकत हा। तो अभी आ चुके हन बैरियर के पास और यहाँ कुछ इस प्रकार पर्ची कटवाए के बाद आगे आदमी मन के और गाड़ी के एंट्री होथे। तो अभी पर्ची वर्ची कट चुके हैं और हमन सामने की तरफ जात हन और फिलहाल यहाँ के भीड़ और देख सकत हो माहौल कुछ इस प्रकार तगड़ा। जस्ट वहाँ से अंदर आहा, ओकर बाद सीधा एती जाना है। और फिलहाल हमन के गाड़ी एती पार्किंग है, तो तुमन भी चार पहिया में आत हो तो गाड़ी ला एती पार्क कर सकत हो। बाद हमन आ चुके हन अपन लोकेशन में, जो कि यहाँ पर हमन बनात हन खाना, अब मतलब कि बनने वाला है। अभी देखा आगे आगे जल चुके हैं और ओती चिकन है दे, और बाकी भैया मन एती रेडी फेडी हो गए हैं साग सालन ला काटे कूटे बर। रेडी हो गए हैं साग सालन ला काटे बर। हाँ। गाइस, थोड़ा से लापरवाही कर दिसे, झिल्ली ह हाथ में चुभे। भैया, पिरात भैया। और जस्ट हमन के बैठे रहो, ओ पार दिखाई दे, पानी कुछ इस प्रकार बहत हे और ऊपर में थोड़ा सा एक डैम हावे और नीचे में हावे अभी झरना। तो चलो दिखाबो कुछ टाइम के बाद, अभी फिलहाल खाना वाना बनाबो। और देख सकत हे यहाँ के सीन कुछ इस प्रकार। छलकत नदिया के धार कस तन रे, हिरदे सागर लहराए। तो संगवारी हो, जस्ट ओकर ऊपर आए के बाद देख सकत कुछ इस प्रकार यहाँ पर डैम बने हैं और यहाँ से तगड़ा पानी आथे कुछ नीचे के तरफ। फिलहाल अभी पानी कम है, वरना यहाँ तक पानी जाथे और कुछ इस प्रकार वहाँ जाके तुमन नहा सकत है, यहाँ जाके नहा सकत हो। और फिलहाल वो दूर से आथे और धीरे धीरे वापस ओती नीचे जाथे। और फिलहाल ओती के सीन अभी और भी दिखाहां। बड़ा मजा है। एमे गाइस, भात वात के तैयारी, कुकरी मिल गए, भात के इंतजार है अभी। एमे पापड़ बने हैं, अभी सलाद बनत हे, छेदा नहीं रहेगा। तो संगवारी हो, आखिरकार वो समय आ चुके हे, आप मन ला मेन झरना और वाटरफॉल के सुंदरता दिखाने वाला हंव। तो चलो चलथन सीधा जलप्रपात की तरफ। यहाँ से कुछ इस प्रकार से पानी जाथे, देख सकत हो, और जस्ट एकर नीचे से अभी सीन तुमन ला दिखाने वाला हूँ। कई ताबड़तोड़ लगही नीचे जाबो त। और चलो अभी फिलहाल ये जगह देख सकत, कुछ इस प्रकार पानी जात हवे। तो पानी के बाद देख सकत हे कुछ इस प्रकार नीचे तरफ सीढ़ी बने हवे। तो फिलहाल चलो दिखाथन आगे का सीन हे। और भी कैसे देव भैया, बगरा मजा आएगा। तो इधर से नीचे है पूरा खाई, सीढ़ी बना दिए हैं अच्छा से। तो इधर कुछ इस प्रकार सीन है और देख सकत हे कई ताबड़तोड़ मजा आने वाला है नीचे जाके। तो फिलहाल अभी हमन नहाए वहाए नहीं रहे, नीचे जाके सीधा नहाबो, कई ताबड़तोड़ मजा है। और घनघोर जंगल के साथ कुछ इस प्रकार देख सकत हो, कई ताबड़तोड़ वाला सीन मिलत हे। आखिर, आखिर, आखिर मेन झरना मेर आ चुके हन। देख सकत हो पीछे हमर सिद्ध बाबा वाटरफॉल में आ चुके हन। देख सकत हो कुछ इस प्रकार यहाँ के सीन नेचुरल, और बाकी यहाँ से फुल ताबड़तोड़ सीन है। देख सकत हो यहाँ से पानी गिरत हे और इधर कुछ इस प्रकार लौंडा मन नहात हवे, और बाकी देख सकत हो पूरा कतई तगड़ा वाला भीड़ है। सीन ला देख के दिल खुश हो गया, पैसा वसूल हो गए। भांचा ल पूछथन कैसे लागत भांचा? संगवारी हो, हमन आए हन सिद्ध बाबा वाटरफॉल। हाँ। देख सकत ह का व्यू है मस्त। हाँ। चुके हैं हमन सिद्ध बाबा, देखा कुछ इस प्रकार पानी तगड़ा वाला, कतई मजा आ जात कहीं। देख सकत ह सब कुछ इस प्रकार से कूदत हे। त जे जे आथे ते अपन रिस्क कमाए करा अउ पी खा के कूदे मत करा, इसने जगह ला बर्बाद मत करे कर। तुमन के चक्कर में हमन के साथ में आ नहीं पाए। आ नहीं पाए, तब कहाँ हो? अरे गाइस, नहाए के बाद कैसे भांचा? तो अभी हमन आ चुके हैं नीचे मस्त कूद कूदा नहा धो के, और अभी देव भैया के गंभीर हालत हो चुके हैं। कैसे लागत है पानी भांचा?